नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। न्हिन्हि बहनिसिया 8 ता इलय् अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु नेपाल भाषाया थुगु सफूया सूत्रत वाचन याना वयाच्वनागु खः। थुगु सफू श्रद्धेय धर्मगुप्त भन्तेनं नेपाल भाषां अनुवाद याना बिज्याःगु खः। म्हिगः तक पृष्ठ 237, द्वितीय रोहितस्स सुत्तं, निगूगु रोहितस्स सूत्र तक वाचन याये क्वचाःगु खःसा, थौं पृष्ठ 238, सुविदूर सुत्तं, तसकं तापाःगु सूत्र निसें वाचन यायेगु जुइ। सुविदूर सुत्तं, तसकं तापाःगु सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू तसकं तापाःगु खः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, आकाश व पृथ्वी थ्व न्हापांगु तसकं तापाःगु खः। भिक्षुपिं, समुद्रया वारि व पारि थ्व निगूगु तसकं तापाःगु खः। भिक्षुपिं, गन सूर्य लुइ व गन सूर्य बी, थ्व स्वंगूगु तसकं तापाःगु खः। भिक्षुपिं, सत् धर्म व असत् धर्म, थ्व प्यंगूगु तसकं तापाःगु खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू तसकं तापाःगु खः। आकाश तापाःगु खः व पृथ्वी तापाःगु खः। समुद्रया पारि नं तापाःगु खः। गन सूर्य लुइ व गन सूर्य बी। धात्थें इपिं स्वयाः नं सत् धर्म, असत् धर्म तापाःगु धकाः धाइ। सत्पुरुषपिनिगु समागम क्षणिक जक जुइ मखु, न्ह्याक्व च्वंसां नं अथे हे जुइ। असत्पुरुषपिनिगु समागम क्षणिक जक जुइ, उकिं सत्पुरुषपिनिगु धर्म, असत्पुरुषपिनिगु धर्म तापाःगु खः। विशाख सुत्तं, विशाख सूत्र। छगू समय भगवान श्रावस्ती जेतवनय् अनाथपिण्डिकया आरामय् च्वनाः बिज्यानाच्वन। उगु इलय् आयुष्मान पाञ्चाल पुत्र विशाखं उपस्थान शालाय् धर्मया उपदेश द्वारा भिक्षुपिन्त बांलाक क्यन, प्रेरित यान, उत्साहित यात, हर्षोत्फुल्ल यात। विनम्र, स्पष्ट व निर्दोष वचन द्वारा अर्थयात क्यनेत, थ्यंकेत व अनासक्त जुइत खः। अनंलि भगवान सन्ध्या इलय् ध्यानं दनाः गन उपस्थान शाला दु, अन लिक्क बिज्यात। लिक्क बिज्यानाः लायातःगु आसनय् फ्यतुना बिज्यात। फ्यतुना बिज्यानाः भगवानं भिक्षुपिन्त सःता बिज्यात। भिक्षुपिं, सुनां उपस्थान शालाय् धर्मया उपदेश द्वारा भिक्षुपिन्त बांलाक क्यन, प्रेरित यात, उत्साहित यात, हर्षोत्फुल्ल यात, विनम्र, स्पष्ट व निर्दोष वचन द्वारा अर्थयात क्यनेत, थ्यंकेत व अनासक्त जुइत ले? भन्ते, आयुष्मान विशाख पञ्चाल पुत्र उपस्थान शालाय् धर्मया उपदेश द्वारा भिक्षुपिन्त बांलाक क्यन, प्रेरित यात, उत्साहित यात, हर्षोत्फुल्ल यात, विनम्र, स्पष्ट व निर्दोष वचन द्वारा अर्थयात क्यनेत, थ्यंकेत व अनासक्त जुइत खः। अनंलि भगवानं आयुष्मान विशाख पञ्चाल पुत्रयात थथे धाल, साधु साधु विशाख, साधु, धात्थें विशाख, छं धर्मया उपदेश द्वारा भिक्षुपिन्त बांलाक क्यन, प्रेरित यात, उत्साहित यात, हर्षोत्फुल्ल यात, विनम्र, स्पष्ट व निर्दोष वचन द्वारा अर्थयात क्यनेत, थ्यंकेत व अनासक्त जुइत खः। पण्डित मूर्खत नाप मिलय् जुयाच्वंगु मधाःसा सी मखु। अमृत पदयात देशना याःसा व धाःसा जक सी। धर्मया खँ कं व प्रकाश या, ऋषिपिनिगु ध्वजा ज्वँ। ऋषिपिनिगु ध्वजा हे सुभाषित खः, धात्थें ऋषिपिनिगु ध्वजा धर्म खः। विपल्लास सुत्तं, विपर्यास सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संज्ञाया विपर्यासत भ्रम खः। चित्तया विपर्यासत खः व दृष्टिया विपर्यासत खः। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, अनित्य नित्य धकाः संज्ञाया विपर्यास, चित्तया विपर्यास व दृष्टिया विपर्यास खः। भिक्षुपिं, दुःखय् सुख धकाः संज्ञाया विपर्यास, चित्तया विपर्यास व दृष्टिया विपर्यास खः। भिक्षुपिं, अनात्मय् आत्मा धकाः संज्ञाया विपर्यास, चित्तया विपर्यास व दृष्टिया विपर्यास खः। भिक्षुपिं, अशुभय् शुभ धकाः संज्ञाया विपर्यास, चित्तया विपर्यास व दृष्टिया विपर्यास खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संज्ञाया विपर्यासत खः, चित्तया विपर्यासत खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संज्ञा विपर्यासत मखु, चित्त विपर्यासत मखु व दृष्टि विपर्यासत मखु। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, अनित्य अनित्य धकाः संज्ञा विपर्यास मखु, चित्त विपर्यास मखु व दृष्टि विपर्यास मखु। भिक्षुपिं, दुःखय् दुःख धकाः संज्ञा विपर्यास मखु, चित्त विपर्यास मखु व दृष्टि विपर्यास मखु। भिक्षुपिं, अनात्मय् अनात्म धकाः संज्ञा विपर्यास मखु, चित्त विपर्यास मखु व दृष्टि विपर्यास मखु। भिक्षुपिं, अशुभय् अशुभ धकाः संज्ञा विपर्यास मखु, चित्त विपर्यास मखु व दृष्टि विपर्यास मखु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू संज्ञा विपर्यासत मखु, चित्त विपर्यासत मखु व दृष्टि विपर्यासत मखु धकाः। अनित्य नित्य संज्ञापिं जुयाः, दुःखय् सुख संज्ञापिं जुयाः, अनात्मय् आत्मा धकाः, अशुभय् शुभ संज्ञापिं जुयाः, मिथ्या दृष्टिद्वारा हननपिं सत्त्वपिं, विक्षिप्त चित्तपिं व विसंज्ञपिं जुयाः, इपिं मारया स्वापूलिसे युक्तपिं अयोगक्षेमीपिं जन खः। सत्त्वपिं वनी संसारय् जन्म मरणगामिपिं जुयाः, गुबलय् बुद्धपिं लोकय् उत्पन्न जुइ प्रकाशमान याइपिं पभंकर वसपोलपिसं थुगु धर्मयात प्रकाश याना बिज्याइ, दुःखयात शान्त याइगु निर्वाणगामिगु। वसपोलपिनिगु धर्म न्यनाः प्रज्ञा दुपिं थःगु चित्तयात हाकनं प्राप्त याइ इमि। अनित्ययात अनित्य कथं खनीगु, दुःखयात खनीगु दुःख कथं। अनात्मय् अनात्म धकाः, अशुभय् अशुभ कथं खनीगु सम्यक दृष्टि समाधान यानाः फुक्क दुःख अतिक्रमण याइ। उपक्लेश सुत्तं, उपक्लेश सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू चन्द्र सूर्यया उपक्लेशत खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, सुपाँय् चन्द्र सूर्यया उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, खसु चन्द्र सूर्यया उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, धूफा दंगु धू चन्द्र सूर्यया उपक्लेश। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, असुरिन्द राहु चन्द्र सूर्यया उपक्लेश। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू चन्द्र सूर्यया उपक्लेशत खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः चन्द्र सूर्य थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, थथे हे थुपिं प्यंगू श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेशत खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, गुलिं श्रमण ब्राह्मणपिसं थ्व अय्‌लाः त्वनी, थ्वं अय्‌लाः त्वनेगु अलग मजूपिं दु। भिक्षुपिं, थ्व न्हापांगु श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, गुलिं श्रमण ब्राह्मणपिसं मैथुन धर्मयात सेवन याइ, मैथुन धर्म अलग मजूपिं दु। भिक्षुपिं, थ्व निगूगु श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, गुलिं श्रमण ब्राह्मणपिन्सं लुँ वः ग्रहण याइ। लुँ वः ग्रहण यायेलिं अलग मजूपिं दु। भिक्षुपिं, थ्व स्वंगूगु श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, गुलिं श्रमण ब्राह्मणपिं मिथ्या आजीविकां जीवन हनाच्वनी। मिथ्या आजीविकां अलग मजूपिं दु। भिक्षुपिं, थ्व प्यंगूगु श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेश खः। गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू श्रमण ब्राह्मणपिनिगु उपक्लेशं गुगु उपक्लेशं दूषित जुयाः गुलिं श्रमण ब्राह्मणपिं थी मखु, प्रकाशमान जुइ मखु व ज्वां थी मखु। गुलिं श्रमण ब्राह्मणपिं राग द्वेषं मलिनपिं खः। अविद्यां त्वपुया तःपिं मनूत यःगु रूपय् अभिनन्दन याइपिं खः। थ्वँ अय्‌लाः त्वनी, मैथुन सेवन याइ, मूर्खतय्‌सं लुँ व वः ग्रहण याइ। मिथ्या आजीविकां जीवन हनाच्वनी गुलिं श्रमण ब्राह्मणपिं। थुपिं उपक्लेश धकाः आदित्यबन्धु बुद्धं धयाबिज्यात। गुगु उपक्लेशं गुलिं श्रमण ब्राह्मणपिं अशुद्धपिं, मलिनपिं, मूर्खत थी मखु, प्रकाशमान जुइ मखु, अन्धकारं त्वपुयातल, तृष्णाया दासताय् लानाः वृद्धि याइ, घोर जन्म मरण पुनर्जन्म काइ। द्वितीय पन्नासकं, निगूगु पन्नासक, पुण्याभिसन्धवग्गो, पुण्यया फल बीगु वर्ग, प्रथम पुण्याभिसन्ध सुत्तं, न्हापांगु पुण्यया फल बीगु वर्ग। श्रावस्ती निदान। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। छु छु प्यंगू? भिक्षुपिं, भिक्षुं गुम्हसिया चीवर परिभोग याइबलय् अप्रमाण चित्त समाधि प्राप्त यानाः च्वनाच्वनी, उम्हसित अप्रमाण पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, भिक्षुं गुम्हसिया पात्र भोजनय् भिक्षान्न परिभोग याइबलय् अप्रमाण चित्त समाधि प्राप्त यानाः च्वनाच्वनी, उम्हसित अप्रमाण पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, भिक्षुं गुम्हसिया शयनासन परिभोग याइबलय् अप्रमाण चित्त समाधि प्राप्त यानाः च्वनाच्वनी, उम्हसित अप्रमाण पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, भिक्षुं गुम्हसिया बिरामीया वासः वस्तुत परिभोग याइबलय् अप्रमाण चित्त समाधि प्राप्त यानाः च्वनाच्वनी, उम्हसित अप्रमाण पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गय् यंकीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु व कुशलया फल बीगुलिं युक्तम्ह आर्य श्रावकया अःपुक पुण्यया मापन याये फइ मखु। थुलि पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हया बीगु, स्वर्गीय सुख विपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। अले असंख्य दुम्ह, लने हे मफुम्ह महापुण्य स्कन्धम्ह धकाः हे ल्याः खाइ। भिक्षुपिं, गथे कि महासमुद्रय् अःपुक लःया मापन याये फइ मखु। थुलि घः लः दु, थुलि सः घः लः दु, थुलि द्वः घः लः दु वा थुलि लाख घः लः दु। अले असंख्य दुम्ह लने हे मफुम्ह महापुण्य स्कन्धम्ह धकाः हे ल्याः खाइ। भिक्षुपिं, थथे थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु व कुशलया फल बीगुलिं युक्तम्ह आर्य श्रावकया अःपुक पुण्यया मापन याये फइ मखु। थुलि पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। अले असंख्य दुम्ह, लने हे मफुम्ह महापुण्य स्कन्धम्ह धकाः हे ल्याःखाइ। आपालं ग्यानापुगु उत्तम रत्नया आलय, महासरोहर, असीमित महासमुद्र। गथे मनुष्य समूह संघं सेवित खुसित अलग सागरय् न्ह्याइ, थथे नये त्वनेगु पुनेगु वस्त्र, शयनासन व लासा दान ब्यूम्ह मनूयात पुण्यधारा बा पण्डितया लिक्क वइ, गथे बा वयाच्वंगु खुसि तथें महासागरय्। द्वितीय पुण्याभिसन्धसुत्तं, निगूगु पुण्यया फल बीगु वर्ग। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ छु छु प्यंगू। भिक्षुपिं, थन आर्य श्रावक बुद्धप्रति अचल श्रद्धां युक्तम्ह जुइ। थथे नं वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्ध, विद्याचरण सम्पन्न, सुगत लोकविज्ञ, अनुत्तर पुरिस दमन सारथि, देव मनुष्यपिनि शास्ता बुद्ध भगवान खः। भिक्षुपिं, थ्व न्हापांगु पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, हानं मेगु आर्य श्रावक धर्मप्रति अचल श्रद्धां युक्तम्ह जुइ। वसपोल भगवानया धर्म बांलाक स्पष्ट कथं कना बिज्याःगु, थन हे फल बीगु, ई मवंनिवं फल बीगु वा स्वःवा धकाः कने ज्यूगु, निर्वाणय् थ्यंका बीगु, विज्ञपिन्सं थःथःम्हं सीके बहःगु। भिक्षुपिं, थ्व निगूगु पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, हानं मेगु आर्य श्रावक संघप्रति अचल श्रद्धां युक्तम्ह जुइ। भगवानया श्रावक संघ भिंगु लँय् बिज्याःपिं, भगवानया श्रावक संघ तप्यंगु लँय् बिज्याःपिं, भगवानया श्रावक संघ निर्वाणया लँय् बिज्याःपिं, भगवानया श्रावक संघ भिंगु आचरण याना बिज्याःपिं, भगवानया श्रावक संघ उचितगु लँय् बिज्याःपिं, गथे थुपिं प्यज्वः च्याम्ह पुरुष पुद्गलपिं वसपोल भगवानया श्रावक संघ खः। गुपिं आह्वान याये योग्यपिं, पाहुना याये योग्यपिं, दान बीत योग्यपिं, ल्हाः बिन्ति याये योग्यपिं व लोकय् ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ। भिक्षुपिं, थ्व स्वंगूगु पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, हानं मेगु आर्य श्रावक आर्यपिनि प्रीगु, अखण्डितगु, ह्वः मगंगु, दाग मदुगु, कचिंगः मदुगु, परिशुद्धगु, विज्ञपिन्सं प्रशंसितगु, निर्मलगु व समाधिया सहायकगु शीलं युक्तम्ह जुइ। भिक्षुपिं, थ्व प्यंगूगु पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू पुण्यया फल बीगु, कुशलया फल बीगु, सुख हयाबीगु, स्वर्गीय सुख बिपाकगु, स्वर्गय् यंकीगु, इष्टगु, यःगु, मनय् संगु, हित व सुखया निंतिं जुइ। गुम्हसिया श्रद्धा तथागतप्रति अचल व सुप्रतिष्ठित जुइ। गुम्हसिया शील कल्याणगु, आर्यपिनि प्रिय व प्रशंसितगु जुइ। गुम्हया तप्यंगु आचरण याना बिज्याःपिं संघप्रति प्रसन्न जुइगु व दर्शन यायेगु स्वभाव दु। उम्हसित दरिद्र मखुम्ह धाइ। वया जीवन सितिं मवंगु जुइ। उकिं श्रद्धा, शील, प्रसन्नताय् व धर्मया दर्शनय् प्रज्ञावानं बुद्ध शासनयात स्मरण यानाः कुतः याइ। कुतः या। पठम सम्भाष सुत्तं, न्हापांगु सम्भाष सूत्र। छगू समय भगवान मधुरा व वैरञ्जया बिचय् ताःहाकःगु लँय् यात्रा याना बिज्यानाच्वन। धात्थें आपालं गृहपतिपिं व गृहपत्नीपिं मधुरा व वैरञ्जया बिचय् ताःहाकःगु लँय् यात्रा यानाच्वन। अनंलि भगवान लँ चिलाः छुं छम्ह सिमा क्वय् फ्यतुना बिज्यात। धात्थें गृहपतिपिं व गृहपत्नीपिन्सं भगवान बुद्धयात छुं छम्ह सिमा क्वय् फ्यतुना बिज्यानाच्वंगु खन। खनाः गन भगवान दु अन वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंपिं इपिं गृहपतिपिन्त व गृहपत्नीपिन्त भगवानं थथे आज्ञा जुया बिज्यात, गृहपतिपिं, थुपिं प्यंगू सम्बास सहबास खः। छु छु प्यंगू? सीम्ह सीम्ह नाप च्वनीगु, सीम्ह देवी नाप च्वनीम्ह, देव सीम्ह नाप च्वनीम्ह, देव देवी नाप च्वनीम्ह। गथे गृहपतिपिं सीम्ह सीम्ह नाप च्वनीम्ह खः ले? थन गृहपतिपिं स्वामी, ज्यान काइम्ह, मबीकं काइम्ह, कामय् मिथ्याचार याइम्ह, मखुगु खँ ल्हाइम्ह, प्रमाद जुइगु थ्वँ अय्‌लाः मद्य पदार्थ सेवन याइम्ह, दुःशील, पापधर्मी, मात्सर्य मलं, नुगः स्याःगु मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह व वया कलाःम्ह नं ज्यान काइम्ह, मबीकं काइम्ह, कामय् मिथ्याचार याइम्ह, मखुगु खँ ल्हाइम्ह, प्रमाद जुइगु थ्वँ अय्‌लाः मद्य पदार्थ सेवन याइम्ह जुइ। दुःशील व पापी जुयाः मात्सर्य मलं, नुगः स्याःगु मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। थथे गृहपतिपिं सीम्ह सीम्ह नाप च्वनीम्ह खः। गृहपतिपिं गथे सीम्ह देवी नाप च्वनीम्ह जुइ ले? गृहपतिपिं, थन स्वामी, ज्यान काइम्ह, मबीकं काइम्ह, काम मिथ्याचार याइम्ह, मखुगु खँ ल्हाइम्ह, प्रमाद जुइगु थ्वँ अय्‌लाः मद्य पदार्थ सेवन याइम्ह जुइ। दुःशील पापधर्मी जुयाः मात्सर्य मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। वया कलाःम्ह ज्यान कायेगुलिं विरतम्ह, मबीकं कायेगुलिं विरतम्ह, काम गुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरतम्ह, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, अय्‌लाः थ्वँ मद्यपान कायेगुलिं पदार्थपाखें विरतम्ह, शीलवती कल्याणधर्मी जुयाः मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। थथे गृहपतिपिं सीम्ह देवी नाप च्वनीम्ह खः। गथे गृहपति देव सीम्ह नाप च्वनीम्ह खः ले? गृहपतिपिं, थन स्वामी, ज्यान कायेगुलिं विरतम्ह, मबीकं कायेगुलिं विरतम्ह, काम गुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरतम्ह, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, अय्‌लाः थ्वँ मद्यपान कायेगु पदार्थपाखें विरतम्ह जुइ। शीलवान कल्याणधर्मी मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह, वया कलाःम्ह जुइ। ज्यान काइम्ह, प्रमाद जुइगु थ्वँ अय्‌लाः मद्य पदार्थ सेवन याइम्ह, दुःशील व पापी, मात्सर्य मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। थथे गृहपति देव सीम्ह नाप च्वनीम्ह खः। गथे गृहपतिपिं देव देवी नाप च्वनीम्ह खः ले? गृहपतिपिं, थन स्वामी, ज्यान कायेगुलिं विरतम्ह, शीलवान कल्याणधर्मी मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। वया कलाःम्ह नं ज्यान कायेगुलिं विरतम्ह, अय्‌लाः थ्वँ मद्यपान कायेगु पदार्थपाखें विरतम्ह, शीलवती कल्याणधर्मी मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। थथे गृहपतिपिं देव देवी नाप च्वनीम्ह खः। गृहपतिपिं, थुपिं प्यंगू सम्बास खः। निम्ह दुःशीलपिं, नुगः स्याःपिं व निन्दा याइपिं जुइ। इपिं निम्तिपू सीम्ह सीम्ह नाप च्वनीपिं जुइ। स्वामी दुःशील, नुगः स्याःम्ह व निन्दा याइम्ह जुइ। कलाःम्ह शीलवती, खँ ल्हायेगु स्यूम्ह व नुगः मस्याःम्ह जुइ। व नं सीम्ह भाःत नाप च्वनीम्ह देवी जुइ। स्वामी शीलवान, खँ ल्हायेगु स्यूम्ह व नुगः मस्याःम्ह जुइ। कलाःम्ह दुःशील, नुगः स्याःम्ह व निन्दा याइम्ह जुइ। व नं देव नाप च्वनीम्ह सीम्ह कलाः जुइ। निम्ह श्रद्धावान, खँ ल्हायेगु स्यूपिं, संयमितपिं व धर्मानुसार जीवन हनीपिं जुइ। इपिं निम्तिपू थवं थवय् प्रिय वचन ल्हाइपिं जुइ। आपालं लाभ जुइ, जीवन सुखमय जुइ। इपिं निम्हं समान शीलव्रतपिनि प्रति अमित्रपिनि मन सुख दइ मखु। थन निम्हं समान शील व्रतपिं जुयाः धर्मयात आचरण यानाः देवलोकय् खुसिपिं कामना पूवंपिं जुयाः लय्ताइ। द्वितीय सम्भाष सुत्तं, निगूगु सम्भाष सूत्र। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू सम्भाष खः। छु छु प्यंगू? सीम्ह सीम्ह नाप च्वनीम्ह, सीम्ह देवी नाप च्वनीम्ह, देव सीम्ह नाप च्वनीम्ह, देव देवी नाप च्वनीम्ह। भिक्षुपिं, गथे सीम्ह सीम्ह नाप च्वनीम्ह खः ले? भिक्षुपिं, थन स्वामी ज्यान काइम्ह, मबीकं काइम्ह, कामय् मिथ्याचार याइम्ह, मखुगु खँ ल्हाइम्ह, फायेगु खँ ल्हाइम्ह, छाःगु खँ ल्हाइम्ह, ज्याख्यलय् मदुगु खँ ल्हाइम्ह, लोभी, दूषित चित्तम्ह, मिथ्या दृष्टिम्ह जुइ, दुःशील पापधर्मी, मात्सर्य मलं, नुगः स्याःगु मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह, वया कलाःम्ह नं ज्यान काइम्ह, मबीकं काइम्ह, कामय् मिथ्याचार याइम्ह, मखुगु खँ ल्हाइम्ह, चुगली खँ ल्हाइम्ह, छाःगु खँ ल्हाइम्ह, ज्याख्यलय् मदुगु खँ ल्हाइम्ह, लोभी, दूषित चित्त दुम्ह, मिथ्या दृष्टि जुइ, दुःशील व पापी, मात्सर्य मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। भिक्षुपिं, थथे सीम्ह सीम्ह नाप च्वनीम्ह खः। भिक्षुपिं, गथे सीम्ह देवी नाप च्वनीम्ह खः ले? भिक्षुपिं, थन स्वामी ज्यान काइम्ह, मिथ्या दृष्टिम्ह जुइ, दुःशील पापधर्मी, मात्सर्य मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। वया कलाःम्ह ज्यान कायेगुलिं विरतम्ह, मबीकं कायेगुलिं विरतम्ह, काम गुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरतम्ह, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, चुगली खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, छाःगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, बकं फुस्लुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, अलोभी, अद्वेष चित्तम्ह, सम्यक दृष्टि जुइ। शीलवती, कल्याणधर्मी, मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। भिक्षुपिं, थथे सीम्ह देवी नाप च्वनीम्ह खः। भिक्षुपिं, गथे देव सीम्ह नाप च्वनीम्ह? भिक्षुपिं, थन स्वामी ज्यान कायेगुलिं विरतम्ह, मबीकं कायेगुलिं विरतम्ह, काम गुणय् द्वंक आचरण यायेगुलिं विरतम्ह, मखुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, चुगली खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, छाःगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, बकं फुस्लुगु खँ ल्हायेगुलिं विरतम्ह, अलोभी, अदूषित चित्तम्ह, सम्यक दृष्टि जुइ। शीलवान, कल्याणधर्मी, मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीकं व निन्दा मयाइम्ह जुइ। वया कलाःम्ह ज्यान काइम्ह, मिथ्या दृष्टि जुइ, दुःशील पापी, मात्सर्य मलं, नुगः स्याःगु मलं युक्तगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः बीम्ह व निन्दा याइम्ह जुइ। भिक्षुपिं, थथे देव सीम्ह नाप च्वनीम्ह खः। भिक्षुपिं, गथे देव देवी नाप च्वनीम्ह खः ले? भिक्षुपिं, थन स्वामी ज्यान कायेगुलिं विरतम्ह, सम्यक दृष्टि जुइ, शीलवान, कल्याणधर्मी, मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह जुइ। वया कलाःम्ह नं जुइ ज्यान कायेगुलिं विरतम्ह, सम्यक दृष्टि जुइ, शीलवती, कल्याणधर्मी, मात्सर्य मलं रहितगु चित्तं छेँय् च्वनाच्वनी। श्रमण ब्राह्मणपिन्त ब्वः मबीम्ह व निन्दा मयाइम्ह। भिक्षुपिं, थथे देव देवी नाप च्वनीम्ह खः। भिक्षुपिं, थुपिं प्यंगू सम्भाष खः। निम्हं दुःशीलपिं, नुगः स्याःपिं व निन्दा याइपिं जुइ। इपिं निम्हतिपू सीम्ह सीम्ह नाप च्वनीपिं जुइ। स्वामी दुःशील, नुगः स्याःम्ह व निन्दा याइम्ह जुइ। कलाःम्ह शीलवती, खँ ल्हायेगु स्यूम्ह व नुगः मस्याःम्ह जुइ। व नं सीम्ह भाःत नाप च्वनीम्ह देवी जुइ। स्वामी शीलवान, खँ ल्हायेगु स्यूम्ह व नुगः मस्याःम्ह जुइ। कलाःम्ह दुःशील, नुगः स्याःम्ह व निन्दा याइम्ह जुइ। व नं देव नाप च्वनीम्ह सीम्ह कलाः जुइ। निम्हं श्रद्धावान, खँ ल्हायेगु स्यूपिं, संयमीपिं व धर्मानुसार जीवन हनीपिं जुइ। इपिं निम्हतिपू थवं थवय् प्रिय वचन ल्हाइपिं जुइ। आपालं लाभ जुइ, जीवन सुखमय जुइ। इपिं निम्हं समान शील व्रतपिनि प्रति अमित्रपिनि मन सुख दइ मखु। थन निम्हं समान शील व्रतपिं जुयाः धर्मयात आचरण यानाः देवलोकय् खुसिपिं कामना पूवंपिं जुयाः लय्ताइ। साधु, साधु, साधु। थौंया आर्यघण्टाया ई थन हे क्वचाःगु जुल। थौं पृष्ठ 245, द्वितीय सम्भाष सुत्त, निगूगु सम्भाष सूत्र तक वाचन याये क्वचाःगु खः। आः परित्तान पाठ व मैत्री भावना यानाः थौंया सूत्र वाचन थन हे क्वचाय्केगु जुइ। थ्वगु अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक सूत्र वाचन न्यना बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त यायेगु लागि थुगु पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु आशा कयासें आः परित्तान पाठ याये। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। करणीयमत्थकुसलेन यन्ता सन्तं पदं अभिसमेस्स, sakko ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī, santussako ca subharo ca appakicco ca sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho, na ca khuddamācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi, tasā vā thāvarā vanavasesā, dīghā vā ye va mahantā, majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā, ye va dūre vasanti avidūre, bhūtā va sambhavesī va, sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha, nātimaññetha katthaci na kañci, byārosanā paṭighasaññā, na aññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttamāyusā ekaputtamanurakkhe, evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmi mānasambhāvaye aparimāṇaṃ, uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averamasapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno sayāno yāvatassa vitamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya, brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Ahaṃ avero homi, abyāpajjho homi, anīgho homi, sukhī attānaṃ pariharāmi. Mama mātāpitu ācariyā ca ñātimittā ca sabrahmacārino ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Sabbe bhikkhū sāmaṇerā ca upāsakā upāsikāyo ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, सुखी अत्तानं परिहरन्तु। अस्माकं चतुपच्चयदायका अवेरा होन्तु, अव्यापज्जा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। अस्माकं आरक्खदेवता इमस्मिं विहारे, इमस्मिं आवासे, इमस्मिं आरामे आरक्खदेवता अवेरा होन्तु, अव्यापज्जा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। सब्बे सत्ता, सब्बे पाणा, सब्बे भूता, सब्बे पुग्गला, सब्बे अत्थभावपरियापन्ना, सब्बा इत्थियो, सब्बे पुरिसा, सब्बे अरिया, सब्बे अनरिया, सब्बे देवा, सब्बे मनुस्सा, सब्बे विनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापज्जा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु, यथालब्धसम्पत्तितो मा विघस्सन्तु कम्मस्सका। पुरट्ठिमाय दिसाय, पच्छिमाय दिसाय, उत्तराय दिसाय, दक्खिणाय दिसाय, पुरट्ठिमाय अनुदिसाय, पच्छिमाय अनुदिसाय, उत्तराय अनुदिसाय, दक्खिणाय अनुदिसाय, हेट्ठिमाय दिसाय, उपरिमाय दिसाय। सब्बे सत्ता, सब्बे पाणा, सब्बे भूता, सब्बे पुग्गला, सब्बे अत्थभावपरियापन्ना, सब्बा इत्थियो, सब्बे पुरिसा, सब्बे अरिया, सब्बे अनरिया, सब्बे देवा, सब्बे मनुस्सा, सब्बे विनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापज्जा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। दुक्खा मुच्चन्तु, यथालब्धसम्पत्तितो मा विघस्सन्तु कम्मस्सका। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता चक्कवालेसु ये सत्ता पठ्ठविचरा। अव्यापज्जा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता चक्कवालेसु ये सत्ता उदके चरा। अव्यापज्जा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गा च अधो याव अवीचितो, समन्ता सत्ता आकासे चरा अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थौंया अंगुत्तर निकाय सूत्र वाचन थन हे क्वचाःगु जुल। थुगु अंगुत्तर निकाय सूत्र वाचन न्यना बिज्यानाच्वंपिं, स्वया बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं लगायत अनन्त गुणवान मांबौपिं, गुरु आचार्यपिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे जाति जरा व्याधि मरण मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त यायेगु लागि थुगु पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु आशिका यासें थौंया सूत्र वाचन थन हे क्वचाःगु जुल। सकसितं भिंबहनी शुभरात्रि। भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता। साधु, साधु, साधु।